देखो, मैं कीधु जी कनु, ओ पर ए मोरे है एडा, अठे एडा भाई, आ है मस्त अपने बोलडी री अने खेजड़ी री साइयां। तो खेजड़ी साणा मैं आज आखो दाड़ो अठे डूबर हाजर राखियो, ने लेन आयो टीपण में पाणी, ने लाइयो दूध। तो वठे अबार मैं जाइयो थोड़ो वो वठे, जो मो अबार सा भी जो उकाळन पियो, पछे आखो दाड़ो डूबर हाजर राखो मस्त। ने पछे वो खाली मो परमे स्कूल, तो परमे स्कूल जाए मो है टेस्ट, ने मैं भणवा री जगह वठे इधर बणाव रिया, थो हारू मैं बणाव रिया वीडियो। तो थोने वीडियो पसंद आवे तो वीडियो ने लाइक ने चैनल सब्सक्राइब करो। ने वे बाळा वे वठे थोने थोबा देखता वे तो वे बाळा वठे वे थोबा लाग रिया ठेठ बाड़मेर ती। तो अठे हूँ, ने अबार मूं थोने ठेठ वठे जान, वठे मैं अबार मोसो डाले वठे हुई तो थोने सा बणावा तरे पीवा थोने मोटो वीडियो बताऊँ। तो वीडियो में मस्त बणिया रेजो। ने अबार मूं थोने वीडियो बताऊँ ठेठ वठे जाए, तो वीडियो मस्त लागे तो चैनल ने सब्सक्राइब करनो। ने अण हारू मैं स्कूल तो पढ़ाई छोड़े ने थो हारू मस्त वीडियो बणाओ कि थे मो वीडियो देखो ने धके ती धके सब्सक्राइब करो ने वीडियो ने लाइक करो कि थे बैठा बैठा यो थे होचो तो मूं थोने मोटिवेशन करूँ कि थे वीडियो बणाओ, थोरी मतलब जीवन में सक्सेस वेणु हुए तो यूट्यूब माथे भले इंस्टाग्राम माथे वीडियो बणाबो करो। ने थोरी मतलब स्कूल में पढ़ाई मन नी लागे तो वेगे तो अपने स्कूल छोड़े को कि अपने जे जण चीज में रुचि है वण चीज थी आपे मतलब लगाव घणो राखणो कि वणती आपे मस्त पिया कमावे को। ने पिया कमावा हारू मने थे सब्सक्राइब करो तो मूं थोने एक मस्त लिंक लावे दूँ मा यूट्यूब ने इंस्टाग्राम चैनल माथे। तो वण लिंक में थे ज्वाइन करतो करतो थोने मली पिया, ने पिया मलता थे पछे रजिस्टर करे पा, ने पछे सीधो वण गेम थी पिया कमावे को। तो थे मने जल्दी से जल्दी फॉलो करो, मूं वण गेम थी पिया कमाऊँ, तो थोने मूं पिया कमावणा हिकाऊँ। तो वीडियो मस्त लागे तो पछे मूं ठेठ थोने वठे जान मळूँ। ओके, तो तुम वो वीडियो बना रो। ए मो एडा है, अठे मो दरा बीजा पर खाए तो नार मैं राखो हाजा। ने ए अठे देखो, ओ मैं डूबस रे, ने अठे मैं खेतर में रमो आयु, ने अठे अबार सा बणाऊँ तो पछे अबार मळूँ थोड़ी वेला करीन। तो दोस्तों, बाळो ए मो डूबस रे या मस्त, ने अबार वंदर एडो दा जाए, तो ले बाळो मूं जाऊँ हाकवा एकदम डूबो मस्त मस्त। बाळ जो ए मो अंदर एडा है, तो एडो री अपने मो घणी समस्या डूबस रे आवा जो। तो अबार मूं जाऊँ थाने हवारे, अबार थोड़े वठे जाम बताऊँ, तो मो सा भी जणाओ, ने वठे बस तो आ वठे खेजड़ी रो सोइया है, तो मूं थाने वठे सोइया लेन जा बताऊँ। पछे अबार मो मठिया रो भाई बणाओ सा, ने मूं बे जणा हा, मोन की चोर जाई, तो बे ने अबार सा बणा पियो, ने ओ बाळो, आ हेड को सर आ रे, ए दक दिए मोन आखो दाड़ू। तो देखो दोस्तों, ए डूबा मोन कियो जिकन मो ए तंग करे घणा। ने अबार मोनो देख जाओ, इमा हाको, ने पछे वो वठे जाम बेग्यो मैं। ने वे पड़िया मो खेड़ी नीचे टीपन ने दूध। तो वो तो दूध ने टीपन पड़िया है, मैं अबार वठे जाम बणावा सा। तो थाने अगर वीडियो मस्त लागे तो मस्त मन थाए वीडियो लागी छे। दूजो मैं मन सपोर्ट नी मळतो होय तो सपोर्ट थे करो तो मूं वेर वीडियो बणाऊँ। ने अजी ए 100 सब्सक्राइब छे मारे, तो थे आज सब्सक्राइब खासा વધારો, तो मूं थने मन लागे के भाई थे पसंद करो भैया, तो मूं वेर वीडियो बताऊँ, मतलब वेर वीडियो बनाऊँ, तो मैं थे हम वीडियो पसंद करो, तो मूं वीडियो बनाऊँ। तो अबार मूं थने वठे जान मळूँ ठेठ, तो हारू अबार दो बार बीजो थो वीडियो बनाता रहियो मैं आज। तो दोस्तों, ए बाळो ए पड़िया टीपण ने, तो ओ टीपण पकड़ियो, ने ओ टीपण बा पकड़वा हारू मूं थने वीडियो बंद करे वठे जान थने बताऊँ। तो वीडियो बने रेजो, ए बाळो मोडो बस रे रिया। तो हेलो दोस्तों, मूं जा रियो हम ठेठ पर अलू वाले साइया। वो वठे मो भाई जोड़ो एकदम अलू, तो वने नीचे मैं साइया जान हुई हो। तो अगर आज के मन एक बात याद आई है कि थाने अगर मारा शॉर्ट्स वीडियो में फनी वीडियो कोन लगावता है सौरभ जोशी वगैरह बड़े बड़े क्रिएटर, तो जेकन मारा शॉर्ट्स में फनी वीडियो थाने देखना है तो कमेंट कर दो। ने फनी एड़ा पण मैं फनी फनी जोड़ूँ के नी जोड़ूँ, तो थे मन कमेंट कर दो। ने एक बार आई बात याद आई थी कि मूं खासा दाड़ा कहूँ कहूँ, ने आज मूं पोत आज मुझे याद आएगी कि मूं कहूँ। ने आ बाळो मोटे लागोड़ी है तोत, आ बाळो। आ तोत है, ने अठे मो मोसो पड़ियो तो, वो का घरे लेगो बो है। तो आज मोसो घरे पड़ियो है, तो मैं आज नीसा हुई। तो थने धके जा मळो है बाळो। दोस्तों, वीडियो मस्त लागो है तो वीडियो लाइक, चैनल सब्सक्राइब और आईडी फॉलो करजो कि ऐसे ऐसे मूं वीडियो बनाता रहूँ।